राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी शिक्षाप्रद कहानी लेके आई हूँ, बहुत मजेदार है। सुनियो और बताइए आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहानी। एक गाम में एक जमींदार था, उसका नाम था लक्खी। अर ओ लक्खी भाई बहुत बढ़िया न्याय करया करदा। उसके घणा कुछ तो था नी भाई, लेकिन वो सबने न्यू दिखाया करदा कि मेरे धोरै बहुत धनमाल है, मेरे धोरै सारी चीज़ां के ठाठ हैं। इसा कुछ नहीं था, बस नू है दाल रोटी चाल रही थी। और धीरे धीरे भाई सारे नगर के भाई जो भी रोला दंगा, जो भी लड़ाई झगड़ा होंदा, तो पंचायत में उसे ने ले जाया करदे बुला के न, तो बहुत बढ़िया न्याय करया करदा। माँ की नहीं कहा करदा, न्याय की कहा करदा। तकरीबन जड़े भी पंचायत होंदी तो उस लक्खी ने जरूर बुलाया करदे। तो एक दिन राजा सिपाहियां तै कहण लाग गया, अक भाई, आजकल कुछ रोले दंगे कम नहीं हो रहे हैं, अक केस बहुत कम आण लाग गया अपना राज दरबार में। तो सिपाही कहण लाग गए, वे जाणै थे भाई इस बारे में, अक महाराज, केस क्यूकर आवैं? बोल्या, आपका नगर में एक जमींदार है, बोल्या, लक्खी नाम का, बोल्या, सारे केस ओए सुलझा दे है, आप लग तो आणे कोनी देंदा। अक भाई, इसा के है वो लक्खी? अक भाई, उस तै तो मिलणा पड़ेगा। अक तड़के उसने राज दरबार में बुला के ल्याइयो। तो राजा ने भाई दे दिया हुक्म सिपाहियां तै। तो अगले दिन भाई सिपाही पहुंच गए लक्खी के घरां। अक भाई लक्खी, राज दरबार में बुलाया है तू। तो लक्खी ने होगी सोच, अक भाई, इसा के कर दिया मन्ने, इसा तो मन्ने तो कुछ इसा गलत करया भी कोनी। अक महाराज तेरे तै मिलणा चाहवै है। तो कहण लाग गया, ठीक सै भाई, आ जाऊंगा मैं, चालो तम। तो चले गए सिपाही। तो फिर वो लक्खी भी चल्या गया। तो जाके ना भाई राजा तै प्रणाम करी, अक महाराज फरमाओ, हुक्म दो, आप के कहो थे, के कहणा चाहो हो, के पूछणा चाहो हो? अक भाई लक्खी, बोल्या, मन्ने न्यू अर न्यू सुणी है, अक आजकल तू, बोल्या, सारा नगर के सुलझेड़े करे है पंचायत में, बोल्या, किसे का भी भाई रोला दंगा कुछ भी होवै है, तो तू चुटकियां में फैसला कर दे है, चुटकियां में समझौता करवा दे है। अक महाराज, दया है आपकी, जिसा मन्ने करणा आवै, जिसा भगवान मन्ने सोधी देवै, इसा कर दूं महाराज, ऊपर आले की दया है महाराज। तो फिर राजा कहण लाग गया, अक भाई, फिर तू नू कर, अक तू राज दरबार में लाग जा, तन्ने मैं आड़ै नौकरी पर राख लूंगा। और बोल्या, नौकरी पर राखण तै पहले फिर भाई मन्ने तेरी एक परीक्षा लेणी पड़ेगी। तो कहण लाग गया लक्खी, अक ठीक है महाराज, आप कहो हो तो आपका हुक्म सिर माथे। अक बोलो महाराज, के करणा है मन्ने? अक भाई लक्खी, इसा काम करणा है तन्ने, अक जिसा आज लग किसे ने भी नहीं करया हो, कुछ हटके करणा है तन्ने। अक तै मन्ने सही लाग्या तो भाई तन्ने मैं ला लूंगा अपने दरबार में, अक ना तो भाई तन्ने दंड मिलेगा। अक ठीक सै महाराज, लेकिन महाराज मन्ने कुछ करण खातर थोड़ा टेम चाहिए है। अक बता भाई, कितना टेम चाहिए है? अक महाराज, मन्ने 15 दिन मांगे दे दो आप, मैं 15 दिन में आपने इसा करके दिखा दूंगा, पूरी पूरी कोशिश करूंगा कि मैं इसा कुछ करूं कि इसा किसे ने भी नहीं करया होगा। अक ठीक सै भाई, दिए तेरे तै 15 दिन। तो न्यू कह के नै घरां आ गया। घरां आके नै भाई ना घर आली तै बताई, सोच में हो गया, अक इसा के करूं, अक राजा मन्ने, अक इसा मैं के करूं, अक जो कुछ हटके होवै है, अर ना करूंगा तो राजा मन्ने दंड देगा, इसा कुछ कर दूंगा तो राजा मन्ने भाई अपने राज दरबार में ला लेगा। तो सोचे गया, सोचे गया, इसा के करूं, के करूं। एक रात लिकड़गी, दो रात लिकड़गी। तो फिर सोच्या, अक न्यू तो ना सूत आवै भाई, न्यू तो पड़े पड़े के सूत आवै है, कुछ करणा ही पड़ेगा। तो तीसरे दिन अपनी घरआली तै कहण लाग गया सवेरे उठ के नै, अक स्याणी न्यू कर तू, अक चार पांच परोठे पो दे अर छालणा में बांध दे, आज मन्ने किते बाहर जाणा है। तो उसने भाई पो दिए चार पांच परोठे अर बांध दिए। तो परोठे लेके झोला में घाल के नै अर चाल पड़्या। तो एक जंगल में को चाल्या चाल्या जाण लाग रह्या था, तो एक गुफा आगी उड़ै। उसने गुफा में जाके देख्या, अक गुफा जमा साफ सुथरी, अक जणू भाई किसे ने इब्बे छोड़ी है या गुफा, कोई भाई तपस्वी तप करे था आड़ै, अर इब इसने गुफा ने छोड़ के नै वो किते और तप करण चल्या गया। तो न्यू सोच के नै उसने भाई ओड़ै गुफा में विश्राम कर लिया और सोचे गया, इसा मैं के करूं, इसा मैं के करूं। तो सांझ होगी, उसने ओड़ै गुफा में पड़े पड़े उल्टा ए घरां आ गया। तो 2-3 दिन हो गए नुए, तो रोज नुए करे, रोज जावे अर चार पांच परोठे ले जा बंधा के नै, अर जाके नै गुफा में सो जा और सोचे जावे और खा के नै परोठे सांझ नै फेर घरां आ जाए। तो एक दिन फेर नुए बणी, तो एक पड़ोसण थी उनकी, अर उसका मर रह्या था आदमी, अर वा लागै थी लक्खी की ताई। तो वा आई एक दिन घरां, अक ए, बोल्या, कई दिन हो गए, के बात सै? अक आजकल लक्खी ना दिखदा, ना तो आंदा जांदा खेत क्यार में, बोल्या, दिख्या करदा, अक 5-6 दिन होगे बेबे, दिखदा ए कोनी। मन्नै नू सोच्या कदे बीमार बीमूर हो गया हो। अर फेट्या लखी नै। तो उसकी बहू कहण लाग्गी, अक ताई बीमार बीमूर तो कोनी हो रह्या, अक बेरा नी 4-5 दिन होगे, बोल्या रोज तड़के चार-पांच परोठे ले जा बंधा के ना, अर सांझ नै आ जा है, ना किमे मेरे तै बतांदा, ना किमे, रोज तड़के हुक्म दे दे है, अक परोठे पो दे, अर मन्नै बाहर जाणा है। तो उनकी बात हो रही थी, इतणा में उनकी बात करदे करदे वो भाई लखी आ गया। तो वा उसकी ताई कहण लाग्गी, अरे लखी, आजकल भाई तू कड़ै रहवै है, 5-6 दिन होगे, बोल्या दिखदा ए कोनी। अक मैं तो तन्नै देखण आई, कदे बीमार पड़ रह्या हो लखी। अक ना ताई, बीमार बीमूर तो कोनी। अक और कित जाया करै भाई तू रोज? अक या तेरी बहू नू कहवै है, 4-5 दिन होगे, रोज परोठे ले जा बंधा के ना, अर तड़के जावै, सांझ नै आवै है। इसा के काम छेड़ दिया भाई तन्नै, इसा के बिजनेस छेड़ दिया? तो आई उसके दिमाग में, अक ताई बिजनेस बिजनेस तो कुछ नी छेड़्या, बोल्या आजकल मैं सुरग लोक में जाया करूँ, सुरग लोक में बोल्या देवत्यां गेल्यां मेरी उठ बैठ हो रही है, अर मैं ओड़ै उन्नै मिलण जाया करूँ। तो या बात भाई उस ताई कै कोनी जची, वा कहण लाग्गी, रे लखी, क्यूँ झूठ बोलै है? बोल्या कोए जिंदा आदमी भी बोल्या सुरग लोक में जाया करै है? मरया पाछै जाया करै बोल्या सुरग लोक में तो। बोल्या ताई ना जचदी तो तेरा मैं के करूँ? अक झूठ तो मैं बोल्या नी करदा ताई, तन्नै बेरा है बोल्या। फेर मान्नै तो मान ले, अर ना मान्नै तो ताई ना मान्नै। तो या बात कह्या पाछै ताई कै भी जचगी। ताई कहण लाग्गी, अरे सुरग किसा सै? अक ताई बस पूछे ना, सुरग तो इसा है, बोल्या मेरा आण नै भी नी जी करदा, के करूँ फेर? बोल्या आणा पड़ै है। अक जिंदा बंदा ओड़ै घणी बार रह भी नी सकदा। जो वा ताई थी, वा बड़ी चुगलखोर भी थी अर वा थोड़ी लड़ोकी भी थी। तो फेर पूछण लाग्गी, अरे बोल्या सुरग लोक में तो फेर तन्नै तेरा ताऊ भी देख्या होगा? बोल्या और, मेरे ताऊ नै भी मैं रोज देखूँ, राम राम करूँ, सारी राजी खुशी की पूछै। बोल्या अरे मेरे बारे में नी पूछ्या? अक ताई पूछ्या था तेरे बारे में भी। अक अरे बोल्या तेरी ताई ठीक रहवै है कि भी न्यूए लड़ाई झगड़े करै है, कि न्यूए चुगली चप्पा करै है? तो भाई या बात सुण के ना ताई कै छो उठ गया। अक देख ले, अक मर के ना सुरग लोक में चल्या गया, अर मेरी बुराई करणी इब भी नी छोड़ी उस माणस नै। अक ताई किमे नी बात, अक आपस में बीर मरद की बोल्या के लड़ाई होवै है। तो फेर ताई कहण लाग्गी, अरे बोल्या ठीक कहवै बेटा, अक मेरा तो तेरे ताऊ नै मिलण नै जी करै है, अक ले चालैगा मन्नै भी? अक ताई ले चालूंगा, ले चालण नै तो के हो रह्या है। फेर बोल्या ताई खर्चा घणा लागै ओड़ै जाण का। अक इसा कितणा क लागै है भाई? बोल्या ताई ओड़ै तो जाण का बोल्या 100 सोने की मोहर लागेंगी। अक भाई 100 सोने की मोहर तो मैं तन्नै दे दूंगी, मेरे धोरै धन भतेरा है। अक तू मन्नै बस तेरे ताऊ तै फेटा दिए। अक फेटा तो मैं दूंगा, तू 100 मोहर लियाइए सोने की, अर फेर आपां दोनूं चालांगे। तो ताई भाज के ना भाई मोहर लियाई, अक ले बेटा ये 100 सोने की मोहर, अर जिस दिन जाणा हो भाई मन्नै बता दिए, अक मैं तैयार रहूंगी। अक ठीक सै ताई, बता तो मैं दूंगा, लेकिन या बात बोल्या तन्नै किसे तै भी नी बताणी है। अक ठीक सै बेटा, मैं किसे तै भी कोनी बताऊं। तो अपणा अगले दिन फेर चल्या गया, तो परोठे बंधवाए के नै फेर जा गुफा में सोया। न्यू करदे करदे भाई 15 दिन पूरे हो गए, 2-3 दिन और ऊपर हो गए। तो राजा सिपाहियां तै कहण लाग गया, अक भाई जाके देखो बोल्या, लखी तो ना आया बोल्या, 15 दिन हो गए। तो वो सिपाही गए उनके घरां, तो ओड़ै उननै भाई वा पड़ोसण पाई, लखी की ताई। तो उसतै पूछण लाग गए, अक ताई, लखी सै घरां? अक भाई लखी तो इब कोनी पावै घरां, अर वो तो सांझ नै पावैगा। अक ताई और कित जा रह्या है? तो ताई पै कोनी डट्या गया भाई। ताई नै उन सिपाहियां आगै भी बता दी या बात। अक भाई आजकल तो लखी सुरग लोक में जाया करै, अर उसकी तो बोल्या सुरग लोक में देवत्यां गेल्यां उठ बैठ हो रही है। अक अच्छा ताई, तो फेर उनका भी जी करया अक सुरग लोक हम भी देख ल्यां। अक ताई तन्नै कुकर बेरा इस बात का? अक भाई मन्नै न्यू बेरा है, तम बताइयो तो है ना किसे आगै। अक लखी नै नाट राख्या, अक ताई किसे आगै नी बताणा है, बस थारै थारै आगै बताऊं भाई, और किसे आगै ना यो जिकरा करियो। अक मन्नै भी जाणा है सुरग में, अर मन्नै भी तेरे ताऊ तै फेट के आणा है, तेरे ताऊ तै फेटा के ल्यावैगा। अक अच्छा ताई, अक न्यू कुकर, अक फेर तो ताई हम भी चालांगे, म्हारी भी करिए बात। अक भाई मैं के करूँ बात, अक तामे कर लियो भाई लखी तै बात, मन्नै तो थारे तै बता दी, बेरा नी भाई मन्नै छो में आवैगा के करैगा, नाट्या तो था, अक ना बताइए। तो इतणा में भाई बात करदे करदे वो लखी भी आ गया। तो सिपाही कहण लाग्गे, अक भाई राजा नै घाले हां हम, अर राजा नै नू कह्या है अक 15 दिन पूरे हो गए, अर लखी ना आया भाई, लखी कड़ै रह गया। अक राजा नै कह दियो भाई 2-4 दिन की मोहलत और दे दे मन्नै। तो या बात सुण के नै उन सिपाहियां नै भी जिकरा कर दिया। अक भाई हमनै बेरा लाग गया है, अक ताई नै बता दी म्हारे तै, अक तू आजकल सुरग लोक में जावै है, अर देवत्यां गेल्यां तेरी उठ बैठ हो रही है। अक भाई म्हारा भी जी करै है सुरग लोक देखण नै, हमनै भी दिखा देगा? तो भाई या बात सुण के नै लखी तो राजी हो गया। लक्खी नै बेरा था भाई, ताई जरूर बतावैगी, अर ज्याएं तो ताई तै कह्या था उसनै। तो कहण लाग्या, ठीक सै भाई, अक नाट्या तो था मैं ताई तै, फेर भी भाई थारै आगै तो ले बता ए दी ताई नै। अक भाई थारा सुरग लोक में जाण नै जी करै है? अक हाँ भाई, म्हारा भी जी करै है। अक भाई सुरग लोक में न्यूए कोनी जाया जांदा, अक बहुत खर्चा लागै है। अक कितणा क लागै भाई खर्चा? अक ओड़ै जाण में भाई थारी 500 500 मोहर लागेंगी सोन्ने की। अक ठीक सै भाई, 500 500 मोहर दे द्यांगे हम सोन्ने की, हमनै राज दरबार में तो भतेरा कमा राख्या है। अक ठीक सै भाई, 500 500 मोहर ले आइयो, अर फेर मैं थारा भी जुगाड़ कर द्यूंगा। अक ताई नै अर थामनै दोनुआं नै अक ले जाऊंगा। फेर थाम न्यू करियो भाई, या बात किसे आगै भी ना बताइयो। अक ठीक सै भाई, कोनी बतावां। तो न्यू कह के नै वो सिपाही भी चले गए। राजा पूछण लाग्या, अक भाई के बात होई, लक्खी फेट्या? अक महाराज, लक्खी फेट्या। अक के बोल्या? अक न्यू बोल्या, अक राजा नै कह दियो, अक 4-5 दिन की और मन्नै मोहलत दे दे, अक फेर मैं आपे हाजिर हो ज्यांगा। अक अच्छा, बोल्या, 4-5 दिन की मोहलत और मांगी है, अक इसा के करै है भाई यो? तो फेर उन सिपाहियां पै भी कोनी डट्या गया। तो सिपाहियां नै भी राजा तै बता दिया, अक महाराज, लक्खी तो बोल्या रोज सुरग लोक में जावै है, देवत्यां गेल्यां उठ बैठ हो रही है उसकी तो। अक अच्छा रै, बोल्या, थामनै कुकर बेरा लाग्या? अक महाराज, हमनै न्यू अर न्यू बेरा लाग्या, एक लक्खी की पड़ोसण है बोल्या, ताई उसकी, अर वा फेट गई हमनै, उसनै बताई सारी बात। फेर वो लक्खी भी आ गया इतणै में, फेर हमनै करी महाराज उसतै बात। तो फेर अक हमनै भी उसतै बात करी, अर हमनै भी लेके जावैगा। अक हम बात कर आए, अक थामनै भी लेके जावैगा? अक हाँ महाराज, हमनै भी लेके जावैगा। तो राजा कहण लाग्या, भाई सुरग लोक देखण नै तो मेरा भी जी करै है, अक जिंदे जी सुरग लोक दिखावै है लक्खी। अक महाराज ठीक सै, आपका जी करै तो आप भी फेट लियो। अक महाराज पावैगा रात नै। अक ठीक सै भाई, रात नै चालांगे। फेर अगला दिन लिकड़ आया, फेर सांझ होगी। तो सांझ नै भाई राजा के सिपाही, राजा पहुंच गया भाई लक्खी कै घरां। तो पाया उसनै लक्खी घरां। तो लक्खी तै कहण लाग्या राजा, अक भाई मन्नै सुणी है के तू सुरग लोक दिखावै है। या बात सुण के ना भाई लक्खी तो और खुश हो गया। वो चाहवै नू था के राजा आगै बतावै अर तेरी और आमदनी होवै। अक महाराज, आप तै किसनै बता दी? अक भाई न्यू अर न्यू उन सिपाहियां नै बता दी मेरे तै। महाराज, मैं नाट्या था, किसे नै ना बताइए। अक कोई बात नहीं भाई, मन्नै हंगा कर लिया अर ज्यां तै बता दी भाई उननै। अक भाई मैं भी जाणा चाहूँ सुरग लोक में, मैं भी सुरग लोक देखणा चाहूँ हूँ। अक ठीक है महाराज, आपनै तो मैं के नाटूंगा, आप भाई नगर के राजा, लेकिन महाराज ओड़ै जाणा में खर्चा घणा लागै है। अक इसा कितणा क लागै है भाई? अक महाराज, आपकी एकले की बोल्या 1000 मोहर लागेंगी सोन्ने की। अक भाई, या तो किमे बड़ी बात कोनी, अक भतेरे खजाने भरे हैं मेरे धोरै, दे दूंगा। अक ठीक है महाराज, आप 1000 मोहर दे जियो मन्नै, अर मैं आपका भी जुगाड़ कर दूंगा, फेर आपां सारे चालांगे। अक ठीक सै भाई। राज दरबार में चल्या गया राजा, अर राजा नै भाई 1000 मोहर ल्याके दे दी लक्खी तै, अर उन सिपाहियां नै भी दे दी। तो उन तै भाई सारयां तै टेम दे दिया, अक उस दिन फलाणा फलाणा दिन चालांगे, अर ताम त्यार रहियो, अर जुकर मैं कहूँगा न्यूए करणा है आपनै। अक ठीक सै भाई, जुकर तू कहवैगा हम न्यूए कर ल्यांगे। तो फेर उसनै के करया, एक भाई ठाड़ा सा झोटा खरीद लिया, क्यों उसकै धोरै माल भतेरा हो गया था, सारयां पै भाई सोन्ने की मोहर ले ली, और एक बड़ा ही रस्सा ले आया। तो फेर उसनै भाई वो उसकै गळ में बांध दिया झोटे कै बड़ा ही रस्सा। और भाई जिस दिन वो ले जाणे थे उस दिन सारे बुला लिए, अक आज आपां चालांगे सुरग लोक में, अर ताम त्यार हो जाओ, अर जुकर मैं कहूँ न्यूए करियो। तो उसनै के करया भाई, चारुआं कै आँख्यां कै पट्टी बांध दी, अक देखणा नहीं है माड़ा भी, अर ये पट्टी जब खोलणी है जब मैं कहूँ। अक ठीक सै भाई। अक जब बीच में खोल दी नी, सुरग लोक में नहीं जा सकोगे, इतणा खर्चा लाग भी गया थारा, अर फेर भी ताम वंचित रह जाओगे सुरग लोक तै। अक ठीक है भाई, जुकर तू कहवैगा हम न्यूए करांगे। तो दिन में भाई वो उस झोटे नै बांध आया था जंगल में, तो उनकी कर दी भाई सारयां कै जाण की त्यारी, चारुआं कै आँख्यां कै पट्टी बांध के नै अर ले गया उन्नै जंगल में। जंगल में ले गया। अर पहले उसनै भाई ओड़ै झोटा बांध राख्या था, पूरा बड्डा रस्सा गेल, पूरा लंबा रस्सा गेल, जुकर नेजू होवै है, आपां पाणी ल्याया करां कुएं में तै, ओड बड़ा रस्सा बांध राख्या था झोटे कै। तो चारुआं तै पकड़ा दिया रस्सा झोटे का, अर कह दिया, अक चारुआं नै ना तो यू रस्सा छोड़णा है अर ना आँख्यां पै तै पट्टी हटाणी है। अक ठीक सै भाई, जुकर तू कहवैगा न्यूए करांगे, लेकिन हमनै भाई सुरग लोक दिखा दे। अक ठीक सै। तो जाके ना भाई उसनै तो झोटे कै मारी खोद, तो झोटा भाज लिया। गैल गैल भाई रस्सा बंधे रहा था उसकै, गैल गैल वहाँ भाज लिए। किते भाई खड्या में पड़ जा, किते पेड़ कै टकरा जा, किते कुछ, किते कुछ। चलदे रहे, नुए चोट लगदी रही, नुए भिड़दे रहे, लेकिन रस्सा छोड़े नहीं, ना आँख्यां का तो पट्टी हटावें। तो आगे एक भाई गारा का खड़ा आ गया, उसमें को जिसे लिकड़े तो ताई का हाथ छूट गया रस्से का तै, वा पड़गी चिक्कड़ में। तो फिर वह तीन भाजदे रहे, फिर आगे सी भाई क्यां ए गेल्यां टकरा के ना वह सिपाही पड़ गए दोनों। तो फिर वो राजा भाजदा रह्या अर ओ भाई उसका झोंटा का मारदा रह्या। राजा भाई पाछे पाछे जोड़े ने पकड़ रह्या अर भाज्या जावे। तो राजा पड़्या जाके ना भाई एक कुआ आ गया अर कुआ का टकरा के ना भाई ओड़े राजा पड़ गया। राजा का भी छूट गया, पट्टी खोले नहीं, अगला नाट रह्या। अक पट्टी नहीं खोलनी है, पट्टी जब खोलनी है जब मैं कहूँगा, न्यू कह रखी थी उसने। तो देख लिए भाई लक्खी ने, हाँ, चारों पड़ गए। तो झोंटा भी खोल दिया अर आ गया अपना घरां उल्टाए। तो फेर तड़के के देख्या भाई, तड़के खेतां में जाण आळ्यां ने वा ताई देखी गार में पड़ी, आँख्यां का पट्टी बंध रही। तो देख्या अक ताई न्यू कुकर, न्यू कुकर पड़ी है तू आड़े? अक अरे आ गया सुरग लोक। अक सुरग लोक में तो बोले हैं जणू। अक कित्ते नहीं आड़े सुरग लोक, आड़े तू सुरग लोक में आ रही है के? तो उन्हें भाई उसकी आँख्यां का तो पट्टी हटाई, देख्या अक मैं तो आड़े पड़ी हूँ। अक रे भाई, मैं तो आड़े रहगी भाई। अर उसने नू कह्या था बोल्या लक्खी ने, अक रस्सा ना छोड़िए भाई मेरे पै, तो रस्सा छूट गया। अरे भाई, मैं तो रहगी आड़े। तो वा पछताण लाग गई। अक पीसे भी गए, मोहर भी गई, अर सुरग लोक भी नहीं देख्या, ताऊ तै भी नहीं फेटी। तो घरां चली गई, बेचारी का चोट लाग रही थी बहुत घणी। तो फेर वह सिपाही भाई देखे किसे ने, अक भाई आड़े कड़े पड़े हो ताम, लहू लुहान होए, के होया थारे? अक आ गया सुरग लोक। अक सुरग लोक, आड़े कड़े सुरग लोक? अक ताम तो आड़े पड़े हो धरती पे, अक सुरग लोक में जाओ थे? अक मर के जाया करें सुरग लोक में, तो ताम जिंदे जाओ के सुरग लोक में? तो लोगां ने उनकी ऊँ हांसी कर ली, फिर उनकी पट्टी हटाई भाई। तो देख्या भाई, आड़े पड़े हम तो। फिर आपस में बतलाए, अक भाई आपां तो आड़े ही रह गए। अर लक्खी ने कहा था भाई जोड़ा ना छोड़ियो, अर अपने पे तो जोड़ा छूट गया भाई, आपां तो रह गए आड़े। ताई भी गई होगी भाई सुरग लोक में, राजा भी गया होगा भाई, आपां तो दोनों आड़े रह गए। ताई नू सोचे भाई वह गए सुरग लोक में, तू एकली रहगी। तो फेर तड़के भाई कुएं पर पाणी भरण आई पनिहारी, ओड़े राजा की देखी बुरी हालत, सारे लत्ते पाट गए, गारा में धंस रह्या, लहू लुहान हो रह्या। तो देख्या उनने, अक यू तो बोल्या राजा है, अक फलाणा फलाणा नगर का राजा है यू तो, अर या कुकर हालत हो रही है इसकी। तो वह कहण लाग गए, अक महाराज, आपकी या हालत कुकर, किसने करी? राजा ने सोच्या, भाई सुरग लोक आ गया, अर ये तो सुरग लोक में परी बोले हैं। अक आ गया जी सुरग लोक। अक सुरग लोक? अक महाराज, कोई जिंदा भी जाया करे सुरग लोक में? अक आप तो आड़े धरती पर पड़े हो अर कुएं के धोरे पड़े हो, हम तो पाणी भरण आए हाँ अर आपकी हालत देखी, तो हमने भाई म्हारे पे बोल्या बिना रह्या नहीं गया। तो जब उसकी पट्टी खोली, देख्या तो भाई ओड़े कुएं धोरे पड़्या है। फिर राजा ने भी सोची, अक भाई या तो अच्छी बणी, मेरे पे भी जोड़ा छूट गया, लक्खी के करे भाई? लक्खी ने तो कह्या था कि जोड़ा ना छोड़िए महाराज, जोड़ा छोड़ दिया तो सुरग में नहीं जाण पावेगा। भाई मेरे पे गलती होगी, जोड़ा छूट गया अर मैं भाई नहीं जाण पाया। तो राजा भी बहुत पछताया, अक मैं रह गया भाई, वहाँ चले गए। तो बेरा दे दिया भाई उन लुगाइयां ने, गाम राम ने, भाई फलाणा फलाणा नगर का राजा उड़े पड़्या है अर अपणे ने ले जो ठा के न, बुरी हालत हो रही है उसकी। तो भाई राजा के सिपाही नौकर चाकर आ गए रथ लेके न, ले गए राजा ने, नुहाया धुआया, लत्ते कपड़े बदलवाए। तो वह सिपाही भी भाई नहा धो के खा पी के घरां अर मरहम पट्टी करके न भाई वह भी आ गया ड्यूटी पर। अक राजा तो गया होगा सुरग लोक में, भाई हमने तो जाणा है ड्यूटी पर। तो गए राज दरबार में, जाके देखें तो भाई राजा पाया उन्होंने ओड़े। अक महाराज आप? अक आप सुरग लोक में नहीं गए? अक भाई कड़े सुरग लोक में, मैं तो बोल्या ओड़े रह गया, जोड़ा छूट गया मेरे पे तो। तो सिपाही कहण लाग गए, अक महाराज, जोड़ा तो म्हारे पे भी छूट गया, हम भी नहीं जाण पाए, अक हम भी बहुत पछता रहे हाँ, इतनी मोहर भी लाग गई अर सुरग लोक भी नहीं जाण पाए। तो राजा भी न्यू कहण लाग गया। तो वह सिपाही फेर राजा ने भाई लक्खी का घरां घाल दिए, अक जाओ भाई देख के आओ, लक्खी सुरग लोक में पहुंचा, उल्टा आ लिया अक ना आ लिया, जै आ रहा हो तो उसने आड़े बुला ल्याइयो। Our new भी देख के आइयो, वा ताई सुरग लोक में गई अक ना गई। तो वह सिपाही फेर चले गए। तो जाके देख्या भाई, ताई भी घरां पाई। अक री ताई, देख आई सुरग लोक? रे बेटा बोल्या, किसा सुरग लोक था, मैं तो भाई अध में रह गई, मेरे पे तो जोड़ा छूट गया। अक ताई, म्हारे पे भी जोड़ा छूट गया अर महाराज पे भी जोड़ा छूट गया। अक अच्छा रे, अरे आपां तो सारे रह गए भाई, फिर तो लखी ए गया होगा भाई सुरग लोक में। अक ताई, उसे ने देखण आए हाँ, वो सुरग लोक में गया अक ना गया। तो जाके देख्या भाई, लखी भी घरां पाया। तो सिपाही कहण लाग गए, भाई तन्ने राजा बुलावे है। अक ठीक सै भाई, ताम चालो, मैं यू आया। अक ताई ने भी बुला ल्याइए। अक ठीक सै भाई। ताई नै भी ले गया लक्खी। तो हो गए चारों पाँचों जणे इकट्ठे। तो राजा कहण लग गया, अक भाई लक्खी, मेरे पै तो गलती होगी भाई, मेरे पै तो जोड़ा छूट गया। बोल्या, तेरी कोई गलती नहीं, तन्ने तो सारा सही कर राख्या था प्रोग्राम, सही तैयारी कर राखी थी भाई, मेरी ए गलती होगी, जोड़ा छूट गया मेरे पै। तो न्यूए कहण लाग गे भाई, न्यूए सिपाही कहण लाग गे, अर न्यूए ताई कहण लाग गी। तो लक्खी उनकी बात सुण के नै अर हाँसण लाग गया। अक भाई तू क्यां तै हाँसै है? अक तू लागै सुरग लोक में तू तू गया है, अर म्हारी हाँसी कर रहा है तू। अक महाराज, मैं कित्ते नहीं गया, ना तो मैं गया सुरग लोक में, अर ना मैं थामनै लेके जाऊँ था सुरग लोक में। बोल्या, कोई बोल्या जिंदा भी सुरग लोक में जाया करै है? अक पागल हो रहे थाम। तो या बात सुण के ना भाई राजा कै चौ उठ्या। अक है ऊत बोल्या, तू तो बहुत ऊत रै बोल्या। अक तन्नै हम गुमराह करे सारे, म्हारे पै पीसे लिए, तन्नै इतना गलत काम करया, तन्नै नगरी का राजा भी नहीं छोड़्या, अक तन्नै दंड मिलेगा। तो लक्खी कहण लग गया अक महाराज, गलती माफ करो, अक मैं माफी चाहूँ हूँ, लेकिन महाराज, आपनै जो मेरे तै काम सौंप्या था, मन्नै वो काम पूरा करया है। अक भाई, वो काम के पूरा करया है? अक महाराज, आपनै नू कह्या था, अक लक्खी, इसा काम कर, जो काम आज लग किसे नै भी नहीं करया होगा। अक महाराज, यो काम है, अक आज लग नू बता दे, किसे नै करया हो तो बता दे। तो या बात सुण के ना भाई, राजा भी हाँसण लाग गया। फेर तो छो राजा का भाई ढीला हो गया। अक रै लक्खी, सही में भाई लक्खी है तू तो। अक सही में भाई, इसा काम तो आज लग किसे नै भी नहीं करया। भाई, तेरा तो दिमाग बहुत चालै है। अर भाई, इसे इसे माणसां की जरूरत सै भाई राज दरबार में। तो राजा नै खुश हो के ना फेर वो अपणे राज दरबार में भाई नौकर ला लिया और बड़े बड़े भाई फैसले करण लाग गया, बड़े बड़े भाई लड़ाई झगड़े सुलझाण लाग गया। और बहुत खुश होया भाई, उसनै नौकरी मिल गई, राज दरबार में बहुत बड़ा ओहदा मिल गया उसनै। और भाई वो मालदार हो गया, पीसे आला हो गया। तो बताइयो आपनै किसी लागी या मजेदार सी कहाणी और के सीखण नै मिल्या? तो भाई सीखण नै तो यू ए मिल्या के भाई इंसान बहुत ऊत होवै है, इंसान का दिमाग चालण लाग जा नी जिसका, वो भाई हर एक काम में निपुण हो जा है। राजा नै नू कह्या था के भाई इसा काम कर, इसा जिसा किसे नै भी नहीं करया हो। तो भाई लक्खी नै इसा करके दिखाया, अपणे दिमाग के कारण, अपणी बुद्धि के कारण। जिसकी बुद्धि भाई चालण लाग जा है, तो वा भाई सारे चालै है, फेर वा किते भी हार नहीं मानदी। तो लक्खी नै राजा तै सही जवाब दिया, परीक्षा में पास हो गया। देखो भाई, पीसे भी ले गया सारयां पै। राम राम, जय हरियाणा, जय भारत।